वोट पार दे हमरा साथे गायब तो वोट पार दे पंकज गुजरात इंडस्ट्री एरिया बड़े बड़े पुरस्कार मिला श्रद्धा बोल यादव जी के नाम पर देखिए अगल 50 रुपए लाली चाचा के नाम पर ये हमें गिरी जी काहे जरूरत है हमने के चावल छुअल जाला तो छू के दान कर दिया जाला ई लो छू के सीधावा माने जोने छुअस लो अपना घर ही रख इतने अंतर बा हमने के जोन छुअल जाई तो दान हो जाई ई लो जोन छुई लो तो घर ही रख ली इतना सब हो जाएगा एक और कैसेट के बात हो 2016 में भई रहे देवेंद्र गिरी में के बात हो ध्यान दी लो एक लाइन में भजन गाई और समय हमने के आधा घंटा की 40 मिनट मिले कितना मिले बाबा आधा घंटा नो आधा घंटा अरे महाराज रवरा तो भर गाय हो कभी न दिन में गा के चल जाए देंगा बंद थोड़ी होई कहे के बका बबुआ पैसा दे दी पैसा अच्छा हमारे बीबीसी इंट मालिक परसोना बर्तर बीबीसी इंट मालिक मलिकार परसोना बर्तर से हाई पैसा आइल हमरा कौन राय जी नाम धने है बहुत बता दी नाम संतोष राय जी वहां के दिले बने वहां के नाम पर पुरस्कार धने और वहां के ईंट वाला फैक्ट्री धक्का धक चलत रहे बाबू कहे के बका कि जकर राम नाम लेहला से पंकज भैया पंकज यादव जी गुजरात इंडस्ट्री एरिया से पैसा आयल अब भोजन कमाने ये होके का चाहिए जाने राकेश बाबा पंकज ठेकेदार जी गुजरात एरिया का मालिक इंडस्ट्री एरिया का मलिकार ठेकेदार सर बड़े बड़े पुरस्कार देने श्रद्धा प्रेम बन रहा कि जकर राम नाम लेहला से ए गिरी बाबा रो कहतन अरे अब तो हम माही हो तो ओकरा जियला से दुनिया में ओकरा जियला से दुनिया में बड़ी रे दुख ओकरा जियला से दुनिया में बड़ी रे दुख दुनिया में नाम के ले रहे के सर्वप्रथम नाम लेवे वाला नाम जप के महादेव जी अरे अमर भइले पहले भक्ति जटाई हई सब गई नाम जप के महादेव जी अमर भइनी नाम जपले जटाई तो स्वर्ग गईले बबुआ ए दुनिया का मालिक देवादी दे महादेव महादेव के अंतर्गत सारा देवता आवेले आऊ भगवान राम के नाम जपले लिखल बा नाम जपत शिव अमर भय हूँ जीवन मरण का संशय गए हूँ एक कलयुग में प्रमाण दिहल बा कलयुग केवल नाम आधारा सुमिर सुमिर नर उतर ही पारा सुमिरी पवन सुत पावन नामू अपने बस में राखूं यह दिक्कत बा जहाँ भजन गइबो हे लोग के गजन हो जाला जरूरी हो भाई हे लोग लाइक मार दो आगे ही एकदम लगिल झोरे का करम बाबा हमनी का हाल हो गल बा दोसर चाचा लोग करता कल जाता तो भैया लोग गरियावत जाता अब भैया लोग करता करता बूढ़ो लोग चल चलो नए बड़े सब के दोनों सरवा खत्म एहो गजन है ना बाजी जी नए बड़े सब बाकी दोनों सरवा खत्म बड़े खाली रामायण सुनावत नवका कहत लोग कहत खाली रामायण सुनावत बाकी सब होई मिला के अगुताए के नहीं ना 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 एगो नहीं में उतना मजा आई जितना आनंद गिरी बदहनी है ऐसे ऐसे कके ओय में नहीं ध्यान देवे के बा कि नाम जपले महादेव जी अरे अमर भइले नाम जपते जटाई हई स्वर्ग गइले
चाचा जी आज दुनिया में कथा कीर्तन जहाँ होता तहाँ लोग के निमन नहीं खेला ना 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 ए गांव में अष्टजाम होखे आ हॉर्न ले जाए ना केहू के छत पर बांधे हो कहे भाग उतारो उतारो तो काहे हो हो तो रात भर कर कहट करे से हमरा अंगी ना लगे अब विचार करे भाई कलयुग हो दिन ब गलती करे कोनो बात नहीं खे शाम के समय भगवान के नाम ले ली ब्रह्म के बेला में भगवान के नाम ले ली दुगो ऐसन पहरा बेला भोर के बेला में सज्जू के पहरा आ जाला ओह बेरा राम के नाम ले ली चाहे दुनिया में कितनो गलती कैले बनी अंत भला तो सब भला जाए के बेरा मुख पर राम के नाम आ जाई और स्वर्ग हो जाई या तो बैकुंठ हो जाई बने हनो जब मौगत एक्सप्रेस हो 3 जगह रुकेले नरक में स्वर्ग में बैकुंठ में ना बाबा नरक में 27 को नरक बा और खड़ा होकर तो बताए जे कौन कौन नरक है कौन कौन स्टेशन हो कहाँ कहाँ रुकेले रोआ ना बताए तो हम बताए ये 3 को जानते बनी रोआ 3 को जानते नु अभी नरके में 27 प्रकार के नरक बा ओकरा के खड़ा होकर तो बताए गूगल पर सर्च मारे गूगल पर आ जाए गूगलो पर ना बताई गूगलो पर ना बताई पढ़ब तो बताई किताब पढ़ी किताब पढ़ नरक में 27 प्रकार के नरक बा का रवा नरक में कौन कर्म कैले बनी कौना कर्मा अनुसार कैले बनी ओइ में भेजे नरक में कटकरी बनावल बा ट्रेन जा दिया डब्बा बनावल बा जनरल हो हई रेशन हो हई एसी हो बनावल बा कि ना जी हां दी ओही लेखा नरको में कटकरी बा तू कामना लायक बाड़ो ओही लायक तरह ओही में भेजी ए पर ध्यान दो कि कथा कीर्तन करवला से अरे उठत हूँ कब ओकरा जियला से दुनिया में ओकरा जियला से दुनिया में बड़ी रे दुख जियला से दुनिया में बड़ी रे दुख भक्ति दुनिया में के कैले रहे कि कैली भक्ति मिजाजी हरि आइले कैली भक्ति सौरी झूठ पैल अहिर ब्रांड इज्जतीय ब्रांड हो घराना के पप्पू यादव शैलेश यादव पंकज यादव मनीष यादव विकास यादव ले लिए पैसा दे दी दे दी हाँ देखे न पैसा रहे तो फिर बोल देम याद पड़े अब अरवा परिचय धैले रहे फिर कामे हाँ पंकज भैया बोली पंकज भैया अरे तनी भोजपुरी चाहिए एकरा बाद हम भोजपुरी मार दे पहले पुरानिया लोग का सेवा हो एकरा बाद चाचा जी लोग का सेवा करते ने एकरा बाद सरवो लोग का सेवा 2 मिनट कथा गायब एगो होली बोल के हम बन कर समय हमने कम कम बांटते दोनों हां ओही रे पर मार दी चले कोन बात देखे तब एगो बात कह दे यादव पर गई इहे लेखा पंडित जी हमरा लेखा यादव जी केंगा हेंगा गांव उतरले यादव जी गले पंडित जी गोड़ लगिले जय जय तने हमरा कुछ मंत्र सिखा देती साथे रवा गौनाई रोज होती या सुनील भैया हमनियो को रोजी रोटी चली गनीगिरी बाकी हैं